پوری برادری کے اندر ہماری ناک کٹوا کے رکھتی ہے، اور نعوذ باللہ تم تو صحابی رسول کی اولاد ہو۔ استغفر اللہ۔ یاد رکھیے مرزائی یہ کہتے ہیں کہ جس کسی نے بھی مرزا قادیانی کو حالت مرزیت میں دیکھ لیا وہ صحابی رسول بن جاتا ہے۔ نعوذ باللہ۔ ہم میرا دادا ہماری برادری کے اندر سب سے پہلے اس نے مرزا قادیانی قذاب کے ہاتھ میں بیعت کی تھی۔ اب قادیانی کہتے ہیں کہ وہ صحابی رسول تھا۔ نعوذ باللہ، استغفر اللہ۔ میرے باپ نے کہا کہ تم تو صحابی کی اولاد ہو، اور سنو تمہارا باپ ہونے کے ناطے تمہیں اس بات کا آرڈر کرتا ہوں کہ تم دوبارہ مرزا قادیانی کو اللہ کا نبی مان لو، اس کی باتوں کو قرآن مان لو، اس کے ساتھیوں کو اصحاب رسول مان لو، اس کی بیویوں کو امہات المومنین مان لو۔ نعوذ باللہ۔ اور سنو اگر تم نے ایسا نہ کیا تمہیں جائیداد سے آگ کر دیا جائے گا، تشدد کے پہاڑ تمہارے اوپر توڑے جائیں گے، ہر طرح کے حربے استعمال کیے جائیں گے۔ ہماری یہ شرط ہے کہ دوبارہ مرزائی ہو جائے۔ لیکن سامعین محترم، میرے اللہ نے مجھے یہاں پہ بھی جذبہ دیا، یہ ہمت دی۔ میں نے اپنے والد سے کہا کہ ایک بار تو بھی کان کھول کے سن لے، مجھے یوں لگتا ہے تو نے انبیاء علیہ السلام کی مبارک تاریخ کو نہیں پڑھا، مجھے لگتا ہے تو نے نبی کائنات صلی اللہ علیہ وسلم کی مبارک زندگی کو نہیں پڑھا، نبی کے صحابہ کرام کی زندگانیوں کو تم نے نہیں پڑھا، ہمارے کابرین، ہمارے امام، ہمارے آئمہ، ان کی تاریخ کو تم نے نہیں پڑھا۔ اور انبیاء علیہ السلام ان کو دیکھو آروں سے چیرے گئے، حق بات کہنے سے باز نہیں آئے، شہید کیا جاتا رہا، دیگوں کے اندر پکایا جاتا رہا، اور حق بات کہنے سے باز نہیں آئے۔ خود نبی کائنات صلی اللہ علیہ وسلم مبارک زندگی دیکھ لو، اتنے ظلم کیے گئے، تشدد کیا گیا، دندان مبارک شہید کیے گئے، اور حق بات کہنے سے باز نہیں آئے۔ مبارک پیٹھ پہ ان کی گندی اوجھلی رکھی گئی، بائیکاٹ کیا گیا، اور حق بات کہنے سے باز نہیں آئے۔ نبی کے صحابہ ان کو دیکھو تپتی ریتوں پہ لٹایا جاتا رہا، سینوں کے اوپر بڑے بڑے پتھر رکھے جاتے رہے، اور حق بات کہنے سے باز نہیں آئے۔ اس صحابی عورت کو دیکھو جس کے دونوں بازوؤں کو، دونوں ٹانگوں کو دو اونٹوں کے ساتھ باندھ کے دونوں اونٹوں کو مخالف سمت بھگا دیا گیا، اس طرح جسم کو چیرا گیا، حق بات کہنے سے باز نہیں آئے۔ زندہ انسان کی آنکھوں کے سامنے اس کے ہاتھوں کو کاٹا گیا، اس کے پاؤں کو کاٹا گیا، اس کی ٹانگوں کو کاٹا گیا، اور حق بات کہنے سے باز نہیں آئے۔ حضرت امام ابو حنیفہ رحمہ اللہ ان کو دیکھو جیل سے جنازہ نکالا گیا، اور حق بات کہنے سے باز نہیں آئے۔ حضرت امام احمد بن حنبل رحمہ اللہ ان کو دیکھو اتنے کوڑے مارے گئے، اتنے کوڑے مارے گئے کہ تمام جسم کوڑوں کے نشانات سے بھر گیا، حق بات کہنے سے باز نہیں آئے۔ حضرت ابن مستانی رحمہ اللہ ان کو دیکھو ٹکٹکی کے ساتھ باندھ کے مارا گیا، اور حق بات کہنے سے باز نہیں آئے۔ ہمارے علماء کو کالے پانی کی جیلوں میں، کالے پانی کی جیلوں میں، مالٹا کی جیلوں میں تڑپا کے مارا گیا، سسکا کے مارا گیا، بڑے بڑے تھیلوں میں انسانی گندگی ڈال کے علماء کے منہ کو ان تھیلوں کے منہ کے ساتھ باندھا جاتا، سور کی کھال میں پرونے کے بعد، سینے کے بعد ان کو آگ لگائی جاتی، اور حق بات کہنے سے باز نہیں آئے۔ اور سنو اگر تو تصدر میں عزت تک پہنچ جائے گا، میرے وجود کے ٹکڑے ٹکڑے بھی کر دے گا، انشاءاللہ مرزے کو قذاب کہنے سے، مرزے کو بھائی مان کہنے سے میں پھر بھی باز نہیں آؤں۔ سبحان اللہ۔ باطل سے ڈرنے والے اے آسمان نہیں ہم 100 بار کر چکا ہے تو امتحان ہمارا۔
जो होता है कर दे। इंशाअल्लाह मेरा जीना भी खत्म नबूवत के लिए होगा, मेरा मरना भी खत्म नबूवत के लिए होगा। एक रोज क्या हुआ, मेरा बाप मुसलमानों के लाहौर के सबसे बड़े पादरी उसको बुला के ले आया। बड़ी तवज्जो तरफ बात है, गौर से सुनिएगा। मुझे कहने लगा इससे डायलॉग करके देखो, इससे बहस करके देखो, ये तुम्हें बताएगा कि मिर्ज़ैयत हक है और नऊज़ बिल्लाह तुम जिस इस्लाम की बात करते हो ये बातिल है, ये गलत है। अस्तग़फिरुल्लाह। सामने मुहतरम, जब मिर्ज़ैयों का लाहौर का सबसे बड़ा पादरी मेरे सामने आके बैठ गया, हमारे घर में आ गया, अब पर्दे में हमारी ख़वातीन भी इस बात को सुन रही थी। मेरा बाप, मेरे भाई वो भी सामने बैठे थे। अब उस मुरब्बी से, इनके बड़े पादरी से मैंने एक सवाल किया। मैंने कहा सुनो, मैं तेरे साथ बातचीत करूंगा, डायलॉग करूंगा, तुम्हें इससे कबल मेरे एक सवाल का जवाब देना हो। कहने लगा पूछो कौन सा सवाल पूछते हो, तुम्हारे हर सवाल का मैं जवाब दूंगा। मैंने कहा बताओ, तुम्हें झूठ नहीं बोलना, तुमने सच सच बताना कि तुम क्या कभी सिनेमा देखने गए हो, थिएटर देखने गए हो? कहने लगा थिएटर देखने तो अवारा किस्म के लोग जाते हैं, थिएटर देखने तो गुनहगार किस्म के लोग जाते हैं, फासिक किस्म के लोग जाते हैं। मैं तो बड़ा नेक हूँ, बड़ा नमाजी हूँ, बड़ा मुत्तकी परहेजगार हूँ, मेरा वहां पे क्या काम? मैंने कहा पक्की बात? कहता कि 100% पक्की बात। जब मैंने उसकी ये बात सुनी, मैं झट से उठा, ये किताब उठा के ले आया जो इस वक्त आप भी देख रहे हैं। मैंने कहा बताओ किताब तुम्हारी है? कहता हाँ हाँ किताब तो हमारी है। ये किताब का नाम है ज़िक्र हबीब, लिखने वाला मिर्जा कादियानी का करीबी साथी है। इसको कादियानी सहाबी रसूल कहते हैं। नऊज़ बिल्लाह, मुफ्ती मोहम्मद सादिक इस किताब का राइटर है। मैंने कहा बताओ किताब का मौजू क्या है? कहता है मिर्जा साहब की सीरत पे यह किताब लिखी गई है। मैंने मजीद पक्का करने के लिए किताब का आखिरी पेज खोला, ये स्टैंप दिखाई। मैंने कहा बताओ स्टैंप तुम्हारी है? कहता हाँ हाँ स्टैंप हमारी है। लिखा हुआ है शकूर भाई, अहमदिया बुक डिपो, गोल बाजार, रबोआ, पाकिस्तान। मैंने कहा पक्की बात किताब तुम्हारी? कहता पक्की बात किताब हमारी। मैंने कहा पक्की बात लिखी मिर्जे के करीबी साथी ने? कहता पक्की बात उसी ने लिखी है। तब दोस्तों मैंने किताब का 18.25 खोल लिया और सुनिए वहां पढ़ना शुरू किया। आप भी सुनिए 18.25 पे मिर्जे का करीबी साथी इसमें क्या कहता है? कहता है एक शब 10 बजे के करीब मैं थिएटर चला गया जो मकान के करीब ही वाक़या था। आगे सुनिए क्या कहता है। जो तमाशा खत्म होने पर 2 बजे रात को वापस आया, सुबह एक और साहबी थे मुंशी ज़फ़र अहमद साहब, आपने देख लिया। कहा अच्छा हजरत साहब के मुरीद भी हो, हजरत साहब के सहाबी भी हो। तवज्जो कीजिएगा, हजरत साहब के सहाबी भी हो, थिएटर भी जाते हो, तुमको शर्म नहीं आती, तुमको गैरत नहीं आती? आगे कहता है उसने कहा तुम्हारी मिर्जा साहब के पास जाके शिकायत करूंगा, तुम थिएटर जाते हो। आगे कहता है जब सुबह मुंशी ज़फ़र अहमद मिर्जा साहब के पास पहुंचे, मेरी शिकायत की कि मिर्जा साहब रात को मुफ्ती साहब थिएटर चले गए थे। तो सुनिए आगे कहता है मिर्जा साहब सुन के मुस्कुरा दिए, कहा हाँ एक दफा हम भी गए थे, एक दफा हम भी गए थे। मैंने मुरब्बी का बाजू पकड़ लिया, उससे ये सवाल किया, मुझे तो यूं लगता है कि तेरी खोपड़ी के अंदर दबाव नाम की कोई चीज नहीं है, बल्कि दूरी है, गंदगी है, फूस है, और एक मुझ बेईमान की मुझको दावत देने आया है कि नऊज़ बिल्लाह उसको मैं अल्लाह का नबी मान लूं, अल्लाह का रसूल मान लूं। वो तेरे ही बकौल शरीफ इंसान न था। तू इकरार कर चुका है कि थिएटर देखने शरीफ लोग नहीं जाते, वो तेरे ही बकौल मुत्तकी
है कि थिएटर देखने मुत्तकी लोग नहीं जाते, परहेजगार नहीं जाते? पहले इस सवाल का जवाब दे, बाकी बहस बाद में करें। अब यकीन जानिएगा, उसका रंग जर्द हो गया और उसके पसीने छूट गए, टांगे उसकी कांपना शुरू हो गई। उसने मेरे बाप की तरफ देखा और सुनिए क्या कहता है। कहने लगा कि ये शख्स अब नाकाबिले इस्लाह है, हमारे मिर्जा साहब का गुस्ताख है, इसको हिदायत नहीं मिलेगी, यानी कि दोबारा मर्जी नहीं होगा, ये कहा। और इनका लाहौर का सबसे बड़ा पादरी दुम दबा के भाग गया। अल्हम्दुलिल्लाह। अब सुनिएगा इस डायलॉग का, इस बातचीत का हमारे घर के अंदर क्या असर हुआ कि पर्दे में हमारी खवातीन ने भी ये बात सुनी थी। अल्हम्दुलिल्लाह मेरी प्यारी वालिदा मोहतरमा मरहूमा, जब आपको समझ आ गई कि ये शख्स इनकी हकीकत क्या है, इनके नबी की हकीकत क्या है, वो थिएटर देखा करता था, आवारा था, लुच्चा था, लफंगा था, इन्हीं की कुतुब के अंदर ये बातें मौजूद हैं। अल्हम्दुलिल्लाह मेरे अल्लाह ने उनका ज़हन खोल दिया और उन्होंने भी मिर्जा कादियानी पे करोड़ों लानते बेचकर इस्लाम कबूल कर लिया। अब इसके बाद मेरा एक और भाई मुसलमान हुआ, फिर दूसरा, फिर तीसरा, फिर चौथा। अल्हम्दुलिल्लाह अब हम पांचों के पांचों भाई मज़य्यत के मुंह पे एक जोरदार तमाचा है इंशाअल्लाह। और अल्लाह के फजल से, उसके करम से, अल्हम्दुलिल्लाह अल्लाह की रहमत से और मेरी दावत से अब तक 2 दर्जन के करीब कादियानी जिन्होंने मेरे हाथ पे इस्लाम कबूल किया। और अल्लाह के साथ से मेरे कबूल इस्लाम के बाद मेरे अल्लाह ने मुझसे एक इंतहाई अजीब काम लिया, अछूता निराला काम लिया कि मैंने मिर्जा कादियानी के करदार के बारे में, मिर्ज़ाई मजहब के बारे में, मिर्जा कादियानी के गंदे ख्यालात के बारे में एक इंतहाई अजीब, अछूते और निराले मौजू पे किताब लिखी। ये किताब आप भी देख रहे हैं। किताब का नाम है कादियानियत इस्लाम और साइंस के दायरे में। सामने मोहतरम, इस किताब के अंदर मैंने बाहवाला कुरान पाक से, बाहवाला जदीद साइंस से, बाहवाला अहादीस मुबारका से, मरज़ई कुतुब से ये बात साबित की है कि कादियानी जिसको अल्लाह का नबी कहते हैं, अल्लाह का रसूल कहते हैं, वो शरीफ इंसान होने का भी, कहलाने का भी हकदार नहीं है। इस किताब के अंदर मैंने मिर्जा कादियानी को पागल साबित किया और इस्लाम और बड़े बड़े मुफक्करीन, बड़े बड़े डॉक्टर्स, नफ्सियात के माहिरीन की अरा से ये बात साबित की कि कोई शख्स कौन सा गुनाह करे, कौन सा गुनाह करने से बड़े बड़े माहिरीन का कहते हैं ये इसकी तलाश में उसको क्या बीमारी लाक होती है, कौन सा गुनाह करे जदीद साइंस कहती है, नफ्सियात के माहिरीन कहते हैं, डॉक्टर्स कहते हैं कि इस्लाम के फलाह असूल के खिलाफ अगर कोई शख्स काम करता है तो उसको कौन सी बीमारी लाक होती है। अल्हम्दुलिल्लाह बिल्कुल नए मौजू पे यह किताब लिखी और तमाम खबासतें मिर्जा कादियानी की इसमें दिखाई और उसको कायनात का सबसे बड़ा बीमार साबित किया, सबसे बड़ा पागल साबित किया। और अल्हम्दुलिल्लाह इस किताब को लिखने के बाद कुल दुनिया में मज़य्यत के बड़े बड़े पादरी, इनके बड़े बड़े पाल उनको किताब रवाना की। यहाँ तक के लंदन के अंदर जो इस वक्त इनका मौजूदा खलीफा है मिर्जा मसरूर अहमद कादियानी, वो बेईमान कादियानी जिसके बारे में ये कादियानी कहते हैं कि अस्तगफिरुल्लाह वो इमाम हसन है, उस बड़े मरदूद को भी, बड़े लाइन को भी ये किताब रवाना की। और सामने मुहतरम किताब रवाना करने के बाद कुल दुनिया में मज़य्यत के बड़े बड़े पादरी उनको इस बात का चैलेंज दिया कि इस धरती का कोई कादियानी, इस धरती का कोई मरदूद, इनका कोई बड़ा मेरी किताब का जवाब दे दिखाए, चौक में खड़ा होके तुमसे गोली खा लूंगा। अल्लाह का एहसान, उसका फजल, किताब का जवाब देना बड़ी दूर की बात, आज तक किताब के एक चैप्टर का जवाब भी ना आया। और अल्हम्दुलिल्लाह इंडिया के अंदर इसका इंग्लिश में तर्जमा हुआ, ट्रांसलेशन होने के बाद
جب یہ ابروڈ کنٹریز میں پہنچی، امریکہ پہنچی، انگلینڈ پہنچی، الحمدللہ وہاں پہ سینکڑوں مرزائیوں نے اس کتاب کو پڑھنے کے بعد مرزائی مذہب پہ تھوک دیا اور دار اسلام میں داخل ہو گئے۔ الحمدللہ سامعین محترم، اپنے مختصر تعارف کے بعد میں تمام احباب کو کچھ عقیدہ ختم نبوت کے حوالے سے اور کچھ فطرہ مرزیت کے حوالے سے کچھ معلومات دینا چاہوں گا۔ سامعین محترم، ایک مسئلے کی بات سن لیجئے۔ اگر اللہ پاک قرآن پاک کے اندر کسی مسئلے کو، کسی بات کو ایک بار بیان فرما دے، ہم سب کے قبول کر